भगवान की। उंदर केरो मा घणो बलवान। सीपी केरी वागेरो रूप समार। ई गधा केरो मा घणो हुशियार। माचळी केरी पाणी बिना जायूं म भी जगना। उंदर केरो मा घणो बलवान। म रावडी राठोड, पिसरे माईरो अक्षय कुमार सुकन राठोड, हाईवे रोड पर जरी आव छूं। एकादी गाडी ठोकून आकी तो मत छितो हे जाव बिचारो। सीपी केरी छ वाघेर रूप छ मार, दका ढेर नानकीच दकावच, पण वाघे सरीक दकावच नी हो। येच तांडेर मन आयकर चुकेन गली गली फरच दूध धुणती। एकादी खाजारो कुत्रा लार चपकू लागो तो पे चप जाव उसको बापड़ी। गधा केरो छ म घणो हुशार, कतरे आंगोळी करावो घसघसन। लाइफबॉय लगाडो, लक्स लगाडो, आखरी वकाली म जाव छूं। मोट्याडी मोटापण दिने ना खरपणी ती पुंज बाळी ती कसू। देखरो छूं कतरा टेमेरो महेंद्र नाटक। म केतो याडी बापेन देखो, याडी बापेन देखो, वोच आपण देव जसन। हमार सुभाष राठोड साहब काई केरोचा? ए बाप अगर छोरा दारू लेन मेलोस को तो छोरा इज्जत न करनो बापेर। बाप मारे कानी, कुटे कानी, काई कानी करे, कुणसी खराब कानी काम करे, लास्टेन बाप बापर जो इज्जत करनो आपणो फर्ज रच बेटारो। आज तो घणो प्यारेर गाना बोलो हमार सुभाष साहेब। आजूबाजू तांडे तो निका मार गोरमाटी के नाक मुक्त भरू करत। अन आज कुणसो प्यार होजारोच को एक गोरो दीपे। निका गोरो दीपच का मारोच आज। आज ज्यादा पावडर चुपड़ आज काय को। वोडी अंधारे फरमत नारके आमच्या छिजापर चमक जाय। आगे बिचारे अंधारे में एक एक फरेस। अरे हमार सोनिया गांधी आमेली छे। ओन काई केणो, उनो निका पलंगे पर क्रिकेट रमे आळस छूं। पलंगे पर रमो छूं, ग्राउंड पर मेरो मालूम छे ओन। तोन काई मालूम तार आंग हिची केरी दियो। तोन पुराणे अढाई अक्षर तो मालूम छे काई, मां खावणी। काई मालूम छे तोन पुराणे, तार पहिला पैदा हिचू केरीस मन। ये धरती पर काई कोनी वेतो, आजूबाजू से कोनी। न धरती वेती, न अंगार वेतो, न पाणी वेतो, न जल वेतो, न वाळ वेती, काई सतो कोनी जना। अंधकारे माईती ओमकार पैदा वेतो। ओमकार कु पैदा हे? आकार, उकार, मकार, अंश, अर्धांश होतानी ओमकार पैदा हे। ओमकार में जकोणी आदिनाथेर निवास होतानी आदिशक्ती पैदा हुई जाय। बाथरूम में खालेन बेडरूम में हांगार। पहिला पैदा हे कीच कची? या हमारो भगोला। आज भली जकोणी, भली मोट्यारी ऊपर मत भरे। 10-15 नावा फोन आगू तार मोटा। राम वाळो छे, मोदी वाळो छे, राम वाळो छे, मोदी वाळो छे, 22 तारीख झंडा झुलवाळो छे, झंडा झुलवाळो छे। राम आए वाळो छे, मोदी लाए वाळो छे, 22 तारीखे झंडा झुले वाळो छे। 22 तारीखे अयोध्या नगरी में राम मंदिर बणी छे और पूजन चाले वाळो छे और मूर्ति स्थापना करे वाळो छे। वो से छोड़ देने। अन शिव कोनी, वो काई करतो, वो बोलो थी। उकळी कतराई चोर रखानी सोटा चाहे कसो। तारो तांडो छे मामा, तार तांडेम कु वाते करनो तू। तांडो तारो छे, आची तरीकाती वाते करनो, हम जे आयचा ते कलाकार तारकन, और मर्यादी करनो तू। उकळी चोर छे। केना देखेन केतो को व्हॉट्सएप पर फोटो दे, मत दे। तू भी देना को एवढी ती। नमुना, नमुना पैदा हे मेरे श्लोक जगह में। भरण जामा चालो आपण अयोध्या नगरी में। जय श्री राम नारा लगा दे भरा रे खुशी में। राम आए वालो छे, मोदी आए वालो छे, राम आए वालो छे, मोदी आए वालो छे, 22 तारीख। काई भाषण हकावरोच, काई भाषण हकावरोच। एक वात केऊ, वाया माई जर कोणी टीव्ही लगाड मेले छ न, उमेश यादव साहेब छोरी वयान केतो कचू। हंगेती गुलबर्गाम के काव कोणी। और जातानी से मिनिस्टर वो मंत्री वो हुबे रेते कच, उंदुर मुंडा, उंदुर छोरीन और जमी काई को पकड़ रेते कच। यूट्यूब चालू छ, उमेश यादव देखले, गदड़ी मारा गोदड़ी सवार नाके। खुद केरोची उमेश यादव देखरोच के। हे वतारो। हर एक चर्च, हर एक मस्जिद पार करना। गुरु सपने। आपके लिए आपने गए हो। आपण एम जे भाई केलो तो, ये दी चलकोड्या सके। अन हमार रविता बाई शेर रिकॉर्ड तोड मेलीच कच, कत कत रिकॉर्ड हो हमारा एम जे भाई। ही 3-4 वर्षेती आग बुकरीच, म तो 8 वर्षेती आग बुकरोच। हाजी रविता बाई इंडाम से इंडाम। इंडाती बाहर निकळ का हो, लारती कुकुरीकू कर का। एते मरमची तांडेर लोक का फोडरे का होन? गंडे गंडा इंडा असत, फोडरो को तो वास मारे लग जाव, फिर फोडरे का तो। पकड़ी मत घालोच बेटी। ए, पबजी रमन ले आय का चल? सीमा हैदर, तू सीमा हैदर अन तारो बॉयफ्रेंड सुभाष राठोड। सचिन। भारी गोर होती पण तुम्ही भारी गोर दीपची। खरं मुंडेर। तांडेमा पावणी आये।